खैले बा भर पेट कला हाँ कहानी चिल्लाती है हमन पढ़ल लिखल आदमी हमन ले देते कल डकरवा का नंबर बा कल कौन वो जन गाँव गाँव घूमा निकल तो कल हाँ बाबू बाबा तो कल तो नंबरवा लगा देते तो जब घंटी लगा दिए तो कुल बजे लगे तो गंवार बनई बेगम ई न कहन ओई फोन में जब घंटी बजल डॉक्टर साहब उठौला हेलो तो ई फोन में कहला कि डॉक्टर साहब कहले भैया हम समझ गई अपन पता बतलावा कहाँ आवे के बा तो कुछ बुरबक मनई अपन ऐसनो काम चला ले ई मास्टर बजावत तेरे आइल गर्मिया कर आइल गर्मिया कर दीन पिया दीन पिया बेलिया डोला ₹5